रोवल सोचो तो क्यों लेके क्या करता तो हम बताओ तनी वे स्टोरी लगा तो आज फोटो खींच ले छोटी मैया के नाम लेके आज ब्लॉग चालू करता नहीं। आज फिर से दिखावे वाला बनी अपना घाट के नजारा। ये देखिए घाट लाइट बहुत कम लागल बा, पिछला भी तो तनका मन ज्यादा लागल लेकिन अब की तरफ बहुत कम लाइट लागल बा। अरे ये सब हटाई कमेंट में जय छोटी माई लिख दी। यहाँ से शुरू होता हमने के शिव सप्ताह वाला पंडाल। ई रहल हमने के बजरंगबली के मंदिर, आई रहल चमनिया माई के मंदिर, आई रहनी हम आ पीछे एगो लइका ओकरा बुझाता हम गलती से कैमरा में आ गई वैसे नुका गइल। आई रहल हमने के पंडाल 2 एमे के लइका कुछ आई लसन ओबरा एने लिप लाप ले लसन हमने उरिया छोड़ दे लसन हमने आनी सन त लिप के अपन गइनी सन। अब हमने पहुंचनी सन चाट काउंटर त तेल देखत है दू भाई खाता रहलो तब भइले कि तहनी ना सुधर बोलो। चाट तो आ गइल भैया लेकिन खाली चाउमीन रहल तो हम लोग ने चाउमीन का ऑर्डर दे कैसे हमने दू आदमी बन सन, एगो मनीष एगो हम। तिले यो लोग लन हम बड़का भैया हम सोचनी अब हमर पैसा बाची धासी ना ऑर्डर दे देलन। तिले देखत है कुछ लोग आई रहल यहां वोट उठ चलता केहू आई भाई। हमनी के तो सरकार से मतलब नहीं है कैसे हमनी के आरक्षण छीने तो हमने केहू को वोट नहीं किसन दे सकत। जे हमने के आरक्षण खातिर लड़ी ओकरे के हमने वोट देम सन त केहू के वोट नहीं किसन दे सकत। हमनी हम अपना मस्ती में लगनी पड़ाका बजावे और पड़ाका के साउंड सुनी लो। कहाँ गई रे बड़ा लास्ट में हई बुआ कहता कि हमरो बम भड़का गो। हम बम नहीं के पड़ाका भड़कई तो कहता हाँ भड़काइए ले हम का करे। चलिए अब जय छोटी माई लिख दी। अब काल के बोला काल मिली।